बहू, ओ बहू, बहू, अरे ओ कमलेश, अरे सुन रही है क्या? दिन निकल आया, कब तक सोती रहेगी? मका मैं यूं कह रही हूँ, उठ जा। छोड़ दे छोरे का पीछा और घर का काम काज कर ले। अरे ओ कमलेश, मका मैं यूं कह रही हूँ, दिन निकल आया, उठ जा। छोड़ दे इस छोरे का पीछा और घर का काम काज कर ले कुछ। उठो। क्या है? उठो, उठ जाओ। अरे मैं तो सो जाऊंगी, उन्हें देख लो क्या बोल रही है ये सुबह सुबह। कोई जवाब नहीं। या आफत आ गई तड़की तड़क। आफत मुझे नहीं आई है, आफत तो तुम्हारी माँ को आई है। जाओ, जाकर देखो क्या कह रही है सुबह ही सुबह, सोना हराम कर दिया। ए, मुझे भी टेढ़े ही करती रहे जब देखो। अरे ओ कमलेश, पता नहीं ये हड़काई कुतिया क्या करके रहेगी। ना तो खुद उठती और ना ही छोरे को उठने देती। अरे माँ, के बात होगी? तड़की तड़क शोर मचा रखा तन्ने भी। मैं यूं कह रही थी, तेरा बाप घेर में से आने वाला हो रहा, थोड़ी शर्म कर ले, शर्म। हाँ, शर्म तो तू भी कर ले, रोले दे दे के पूरी गली को सुना रही है। अरे मैं पड़ोसियों को क्यों सुनाती, मैं तो तुझे सुना रही हूँ, तुझे। मैं यूं कह रही हूँ, घर में पड़े रहने से क्या हो जाएगा, खेत में जाके कुछ काम काज देख ले। क्या बात है, क्यों टेटे कर रही है बुढ़िया? सारी रात तो तेरा छोरा सोने देता, दिन निकलते ही तूने अपनी रामायण छेड़ दी। अच्छा, क्यों, रात भर ही तेरे घुड़के भरे? घुड़के ही भरना जाने है, और सिखाया क्या है तूने इसे? अच्छा। अरे चुप हो जा, माँ के सामने मेरी पोल खोलेगी के? हाँ, हाँ, खोलूंगी। अपनी माँ को नहीं देखता, सुबह से कुतिया की ढाल भौंके जा रही है। ये तो थारे से थम ना रही, अपनी बारी आई तो फटन लगी। मका बहू, मैं यूं कह रही हूँ, मेरे शेरू के बारे में जरा सी भी बात ना कह दीजिए, मुझे बर्दाश्त नहीं होने की, बता दिया मैंने तुझे। तू भी कान खोल कर सुन ले बुढ़िया, अपने शेरू की छाती में टक्कर मारिए, मुझे ना छेड़ दिए बिल्कुल भी। क्यों, मेरा क्या कर लेगी तू? मैं नू कह रही हूँ, अपनी औकात में रहिए बहू, मैं तेरी सास हूँ, सास। तू भी याद रखिए बुढ़िया, मैं इस घर की बहू हूँ, कोई नौकरानी ना हूँ, इस पूरे तामझाम की मालिक हूँ। मेरे सामने मेरी माँ को बुढ़िया बुढ़िया मत कहवे, मेरे पे जोर पड़े, तू चुप हो जा। और क्या इस बुढ़िया को 16 साल की छोरी बताऊं? जी तो ऐसा करे, मुकदमा ठोक दूं दहेज का, मगर क्या करूं, उस बुढ़े बाप की शर्म है। ना बहू ना, हम इज्जतदार मानस हैं, तू ऐसा काम ना करिए। इसका बाप तो वैसे ही हार्ट का मरीज है, ये बात सुन के पैर पसार जागा और मैं तो जीते जी रांड हो जाऊंगी। फिर मेरा ही कौन सा बाप है? इसकी माँ भी रांड, मेरी माँ भी रांड, हिसाब बराबर। अरे कमलेश, यू बात तो तन्ने सही बताई। तू रांड की बहू और मैं रांड का जमाई। अरे माँ, तू क्यों पीट रही है मुझे? तू मुझे रांड बिठानी चाह रहा? मका कमलेश, तू तो शर्मा जा। अरे मैं तेरा पति परमेश्वर हूँ, मौका देख के चौका मार रही है। काहे का पति परमेश्वर, कुछ करना ना धरना बस की है, खावे पीवे सो जावे। हाँ, अभी तक तुम दोनों के सींग उलझ रहे थे, अब तुम मेरे टक्कर मारने लगी। वाह भाई वाह, भाई अनुशासन हो तो मेरे घर जैसा हो। म्हारे घर का अनुशासन देख के तो सुसरा कोरोना आता होगा ना, उल्टा भाग जाएगा। एक यू आली बहरी मशीन, अब घणी देर तक यो दिमाग का भुर्ता बनावेगा? अरे ओ रांड के जवाई, समझा ले इसे, इसके आगे ना बतावे कुछ भी, नहीं तो यहीं गश खा के गिर जावेगा यूं। अरे शेरू बेटा, आज इन्हें भी योगा सिखा रहा के? हाँ, जिस दिन फंस गया ना तू इनके, बना देंगे तुझे भी योगाचार्य। भाई, मुझे ऐसा लगे तुम तीनों थक गए होगे योगा करते करते। इस बाल्टी में दूध है, इसे गरम करके और इसमें हल्दी घोल के और उसे पी लो। हल्दी में विटामिन ज्यादा बतावे, थारी थकावट उतर जाएगी। भार पड़ तो उतर गया, पर आज इन्होंने मेरा घणा जी दुखाया। हैं? के कह्या, घणा खीस खाया? अरे खसम, तू मुझे न्यू तो बता दे, खीस तन्ने कहाँ तै खा लिया? अरे म्हारी तो भैंस भी बाकरी हो री, अर यू तेरी माँ भी बाकरी हो री, अर यू भोलिया पहलवान है। मुझे ऐसा लगे, वो जो घेर में म्हारे कुतिया ब्या रही ना, तन्ने उसका दूध काढ के तो खीस ना बणा दिया। करो, करो, खूब उल्टी करो, जब तक जीभ काट काट के खाया होगा खीस। यहाँ तो घणी देर से राड़ हो री। हैं? राड़ हो री? अरे क्यों हो री? अरे किस बात पर हो री? भला भाई, म्हारे इस घर में राड़ का के मतलब? राड़ तो यूं हो रही पापा जी, रात मुझे नींद नहीं आई। मैं सुबह 4 बजे उठी, सारा सगेर बुहार के मैं फिर सो गई। और माँ जी मुझे खामखा गाली बक री। हैं? के कह्या, माँ जी थक री? ए भोलिया, फिर एक काम कर, तेल रगड़ के इसकी मालिश कर दे। ये तो तमें झूठ बता री। कल शाम से ही दोनों लोग लुगाई कमरे में बड़ गए थे। तम ये बताओ, ये दोनों की बात अच्छी है के? यू तो अंगूरी तू बढ़िया बात कह री, यू तो भाई थारी अच्छी बात कोन्या। अरे मैं तमें न्यू कह रहा, यू कोरोना की बीमारी घणी दूर ना गई अभी, देश के सिर पे ही मंडरा री, पता नहीं सुसरी कद अटैक कर दे। जो मैं कहूँ तमें, मेरी बात पे ध्यान दो। एक काम करो, घर में रहो और सुरक्षित रहो। अरे एक खाट पे दो मत ना सो, वरना भाई कुछ भी हो सके। अब छोरा हो या छोरी हो, इस बात की तो कोई गारंटी है नहीं। अब मैं चलूं भाई, मेरे कुछ गड़बड़ सी लगे। और देखे, एक काम और करियो, कदी मेरे जाते ही ना फेर के योगा करण बैठ जाओ, घर का काम धंधा भी कर लो कुछ। कर दिया रांड के जमाई ने काम खराब। इब मैं भी चलूं, कहीं ऐसा ना हो ये घेर में जाके पाँव पसार जा और मुझे बोलने बतलाने का भी मौका ना मिले। चलो डार्लिंग, अब तो हरी झंडी हो गई, बुड्ढा भी गया, बुढ़िया भी गई। अब तो दूध पिएंगे और बेड पे योगा करेंगे। भाई, मुझे ऐसा लगे हमारे घर में कुछ गड़बड़ चल रही, इस बारे में कुछ सोचना पड़ेगा। अरे राम। अरे, ये तो पाँव पसार गया, कुछ हो तो ना गया इसे, देखूं चल के। मका के बात होगी? सो रहा के? के कह रही? सो रहा के? मका अंगूरी, जिसके सिर पे गृहस्थी की जिम्मेदारी हो ना, उस सुसरे को नींद आवे है के? मैं तो कुछ बात करण आई थी। हैं? के कह्या, मरण आई? रे फिर डूब के मर जा जोहड़ में, मेरे तै परमिशन लेण आई तू। अरे लुगाइयों में बस यू बहुत तकड़ी कमी, थोड़ी सी बात होते ही परिवार में मर जाऊंगी, भग जाऊंगी या पुलिस बुलाऊंगी। मर्दों वाली बात कदी करती ही ना तम, कर दिया ना मेरा दिमाग खराब। हो गया देखिए एफएम शुरू। चिंता ना करे, मैं मरने को ना कह रही, मैं तेरे से एक बात करना चाहूँ। अच्छा अच्छा, तू मरण ना आई, मरना चाह रही। मका अंगूरी, मैं मरने की सलाह ना देता किसी को, मैं तो जीने की सलाह दूं। जिंदगी जीने का नाम है, मरते ही तो आदमी बदनाम है। और जो मैं तुझे बताऊंगा ना, मैं तो सबे ही कहूँ कि इस बात पे गौर करनी चाहिए सबे, सुनिए ध्यान ते। न मुंह छुपा के जियो और न सर झुका के जियो, न मुंह छुपा के जियो और न सर झुका के जियो। गमों का दौर भी आए तो मुस्कुरा के जियो। हाँ। समझ तो ये सारी गया, पर फिर भी बात रिलानी चाहवे। हैं? के कह्या, झट तै भगाणी चाहवे? ना अंगूरी ना, मैं तुझे झट तै भगाणी ना चाहता, तू तो मेरी बहुत लाडली। रे बैरण, मैं तो न्यू चाहूँ तू मेरे धोरे रहवे 24 घंटे, मेरे तै बोले बतलावे, पर तू तो बावली हुई फिरे मोह माया में। अपने छोरे ने और बहू ने लाड प्यार तै रखे, म्हारे तै बात करने को भी राजी ना। और तू मेरी एक बात सुनिए और ध्यान तै। अभी कुछ जीने की तमन्ना है, अभी कुछ जीने की तमन्ना है, अभी कुछ करने का इरादा है। मका मुझे ज्यादा बुद्धू ना बनावे। साथ रिला रहा। मैं चलूं, और ऐसा है, जब तेरा जी करे ना रोटी खाने को, तो आ जाइए घरों। हाँ, अंगूरी गुस्से में आके चली गई, पर मन्ने गां बजा के अपनी बात तो सुना दी तुझे पूरी। अब तेरी समझ में आई या ना आई, वो है तेरी मजबूरी। मुझे बढ़िया ढाल पता, हमारे घर में कुछ गड़बड़ चल रही। जो मैं तेरे कहे ते चल पड़ता ना तेरी गैल, घर का सत्यानाश हो जाता, सत्यानाश। छोरा जुवान हो रहा है, चुप रहने में ही फायदा है। ताऊ, ओ ताऊ, मुझे तो नू लगे ताऊ सो रा दिखे, चल के देखूं। ताऊ, ओ ताऊ। हैं? के कह्या, जाऊं? रे चला जा फिर, मन्ने चिट्ठी गेर के बुलाया था तू? अरे ताऊ, मैं तो नू कहूं था, सोवे है के? हैं? के कह्या रे, रोवे है के? ताऊ, मैं तो तेरे तै एक बात पूछण आया। हैं? के कह्या रे, मेरे तै हाथ पूछण आया? हट, हट, परे हट, परे हट। अरे सुसरा, मेरा कोरोना करेगा रे तू? अरे ताऊ, तू तो मरण तै घणा डर रहा, मेरा कोरोना ना हो रहा, मैं तो तेरे तै बात करण आया। मरण आया? भाई, म्हारी आज एक बात समझ में नहीं आ रही। आज सब आदमी मरने की परमिशन लेण मेरे धोरे क्यों आए? थोड़ी बार पहले तो तेरी ताई अंगूरी आई थी परमिशन लेण, अब तू आ गया। मैं मरने की सलाह ना देता, घणी बार लो तो गा बजा के उल्टी भेजी। एक काम करिए, अब मेरे धोरे फुर्सत ना, अब तो मैं थोड़ी बार सोऊंगा और फिर ईंट खोदण जाऊंगा। चल, सांझ को बात करिए। अरे ताऊ, फेर सो लिए, पहले मेरी बात सुन ले। हैं? ये कह रहा रे मेरी खाट बुन दे। अरे खसम, तू मुझे यूं बता दे, तू कोई कलेक्टर है, सिपट्टर है या इंस्पेक्टर है, जो मैं तेरा हुक्म मानूंगा? चल, मेरे पे ना आती खाट बुननी, किसी और पे बुनवा लिए। अरे ताऊ, तू तो खामखा आपे तै बाहर हो रहा। अरे मैं तो नू बूझ्यो था, सारे दूधे दूध कढ़वा रहे, तू ना कढ़वाता? ना कढ़वाता, मेरी मर्जी। उन सुसरों को तो मरना, मुझे तो अभी मरना ना। अरे पैसे मन्ने दे रखे तमे दूध के, पियो हराम का दूध। अरे कितना पिए दूध, दूध पीते पीते म्हारे छेरे लग गए। हैं? के कह्या, तेरे छोरे भग गए? फिर भाग जान दे सुसरों को, मन्ने ठेका ठाया उनका। एक काम कर, तेरे छोरे भग गए, तू अपनी लुगाई को भी लेकर भग जा, पर एक काम करिए, उसे अपनी माँ को मेरे धोरे छोड़ दिए, दूध के पैसे मैं तो उस पर तो वसूल कर लूंगा। अरे बहरे भट्ट, अब दूध की जगह तू भी म्हारा मूत काढ़ ले छपके मार के। अब पड़ के सो जा, फिर तुझे ईंट भी खोदणा। ये वाला तो दबाओ। क्या कर रहे हो? ढंग से दबाओ ना। थोड़ी इधर से दबाओ ना। हाँ, दबवा ले, कदी इधर से दबाओ, कदी इधर से दबाओ। मगर कमलेश, अब तो दब गई होगी तेरी हड़कल। मेरी हड़कल दाबनी तेरे बस की बात ना है, चुपचाप होके पैर दबा मेरे। अब तो इन हाथों का भी दम निकल लिया और इसके मुसल से पैर दबते ही नहीं। मका कमलेश, पेन किलर की गोली ला दूं के तुझे? पेन किलर की गोली ना असर कर देगी मेरे। 315 की गोली से तो रोग कट सके मेरा। अच्छा, अभी आऊं। अरे, कहाँ जा रहा है इतना मैं? 315 का कट्टा लाऊंगा, तेरी हड़कल दाबूंगा। तू इतने दांत क्यों पाड़ रही है? तेरे बावल उभर गई के? अरे बावल मेरे ना, बावल तो तेरे उभर गई है। तेरे से कोई प्यार मोहब्बत की बात तो आती नहीं है। तेरे दिमाग में जब देखो ये ऊट पटांग की बातें आती हैं। अरे मैंने कौन सा तेरे से ऊट पटांग बात कर दी? तू ही तो कह रही थी 315 की गोली से मेरी हड़कल दब सके। अब लाया मैं ठाके, अब दाबूं तेरी हड़कल। 315 की गोली से तू मेरी हड़कल दाबेगा? फिर अखबार के फ्रंट पेज पे ये बड़े बड़े अक्षरों में लिखा होगा शेरू, तूने अपनी लुगाई की दहेज ना मिलने पर 315 की बंदूक से हत्या कर दी। हैं? फिर क्या होगा कमलेश? फिर पुलिस आवेगी और तुझे और तेरे माँ बाप को पकड़ के लेकर जाएगी और फिर तुम तीनों जेल में चक्की पीसोगे। ना कमलेश, मुझे चक्की ना पीसनी, मैं तो तेरी हाथों से ही हड़कल दाबूंगा। तू सुध लेट जा। कमलेश, अब तो पसीना आ गया, अब तो दब गई तेरी हड़कल। ताऊ, ईख खोदने में तो घणा स्वाद आ रहा होगा। हैं? के कह्या, पाद आ रहा होगा? भाई, मुझे तो कई बेर आ लिया पाद, तुझे ना आया के? ए लल्ला, तुझे के बताऊं, दूसरा ईख खोदने में तो अच्छी अच्छों की हवा ले जा। ताऊ, हमारी ना लेवे हवा, हमें तो आदत है, हम तो मजदूर हैं। हैं? के कह्या, मजबूर है? यो बात तो लाला तन्ने ठीक कही। इस लॉकडाउन ने तो अच्छो अच्छो पे ही खुदवा दिया। अरे चोखा दूध का काम चल रहा था, दूसरा बंद हो गया, हमें भी मजदूरी करनी पड़ेगी, अब के करें? खोद ले। ताऊ ने दूध का काम बंद कर दिया के? अब ना करे क्या? हैं? के कह्या, अब ना मरे के? भाई लाला, मरने में कौन सी कसर रहेगी? अरे पहले ही कोरोना की बीमारी शहरों में फैली, अब तो सुसरी गांवों में भी आ बड़ी, पता ना कद अटैक करते। भाई सारे चौकस रहो। चलो। अरे ताऊ, तेरा लौंडा शेरू दिखाई नहीं देता, कहाँ गया? भाई शेरू कैसा दिखाई देता, 2 महीने का फिर गया सुसरा। चलो भाई चलो, थोड़ा सा और कूद लो, ऊपर तो आफत आ रही। ताऊ, तू तो घणी मजाक करे, हंसतो हंसतो पेट में दर्द हो गया। हैं? के कह रहा हूँ, मरद हो गया? रे लाला सुसरा काहे का मरद हो गया? 5-7 साल हो गए उसका ब्याह हुयो। सुसरे पर आज लो उस भोड़िया का बाल लो नी पचा। सुसरा बालक तो के पैदा करेगा? अरे ताऊ, ज्यादा जोर मत भरे, गर्मी हो रही, थोड़ा सस्ता ले। अरे ताऊ, तू तो दिल्ली में चोखी डेयरी करे आया, यहाँ के करण आया? हैं? के कह्या रे, मरण आया? अरे मैं यहाँ मरण क्यों आता? वो तेरी ताई अंगूरी न्यू बोली, अब यहाँ दिल्ली में कोरोना की बीमारी फैल रही, कदी फिर ज्यादा फैल जा। एक काम कर, गांव में गुचल लूंगा, 2-4 दिन घूम फिर आऊंगे, गुड़ शक्कर ले आवेंगे। अब यहाँ आते ही बस सुसरा यो लॉकडाउन लग गया। अब के करता, मुझे के पता था सुसरा दिल्ली तै कोरोना की बीमारी मेरे पीछे ही पीछे आ जाएगी। धत तेरी की। रामू, साले भाग ले, ताऊ के तो कोरोना हो रहा। ताऊ, अपने ही अपने आप खोद, म्हारे बस की ना। अरे मका तमे के खेत में सांप दिखाई दे ग्या, जो खेत तै बाहर जाके खड़े हो गए? आ जाओ, थोड़ा सा और खोद लो, सांझ होती आवे जब चलेंगे। अरे ताऊ, तेरे तो कोरोना हो रहा, म्हारे भी करेगा के? हमें ना मरना है। हैं? के कह्या, तमें काम करना ना है? अरे भाई, तम थक रहे हो तो थोड़ी सी देर और सस्ता लो, फिर सांझ होती आवे, खोद के चलेंगे हम भी घर। अरे तू खोद ले, तू खोद ले, आजा चाचा, आजा। चले जाओ, चले जाओ, सालो चले जाओ। जब सांझ को आओगे ना मेरे पे तो पैसे लेण, सारे हाथों पे थूकूंगा, फिर फिरो जाइयो सैनिटाइजर की रार हाथों में रगड़ते हुए। साले आज लो ना हुआ होगा ना थारे कोरोना, तो अब जरूर हो जाएगा। मुझे तो अपना काम निपटाना, पैसे लेने। भाग जाओ सुसरा, मुझे तो खोदना। हे भगवान। शेरू, अरे ओ शेरू, मका फिर बड़गी तेरी बहू तुझे कम भवन में लेके। शेरू, अरे ओ शेरू, अरे अब तो पड़ गई होगी तेरे कलेजे में ठंडक। इस भोकड़े से कह दे, उठ के रोटी टुकड़ा देख लेगी। वो भैरा बादल भी भूखा पड़ा है घेर में। अरे हम तो दूध पियो पड़े, तू ही खा ले सेक के परांठे, और उस बापू को भी खवा दिए। अरे लुगाई के पिस्सू, भीतर से ही बोल रहा, तुझे शर्म ना आई रांड के जमाई? अरे माँ, क्यों रुक के तार रही है? कमलेश की आंख लग गई, उठ जाएगी तो थारे फिर से सींग गल जाएंगे। अच्छा, उठ जाएगी तो हमारे सिर पे चढ़ेगी? अपने घर से इतना दान दहेज ना लेकर आई जो यहाँ बैठ के राज करेगी। काम क्या उसकी माँ रांड करेगी? मेरी माँ? मेरी माँ क्यों करेगी? मेरी माँ क्या थारे खाने आवे? थारा कुनबा छोटा हो या बड़ा हो, काम तो करेगी तू। अरे तू क्यों उठ गई कमलेश? तेरे हरकत है, तू जाके आराम कर ले। आराम? आराम करने देवे है तेरी महतारी? बुड्ढे के पीछे गई थी ऐसे, जैसे भैंस के पीछे नवारा, और जब भी उनकी बात की आली। मका ऊत रांड की धी, मैं क्या करती बुड्ढे धोरे? बस करे। मैं यूं पूछूं। पूछूं तेरे से, तू जो बुड्ढे से बची फिरे, बुड्ढे को क्या कोरोना की बीमारी हो गई है? थोड़ी देर उससे बोल बतिया लेगी। मतलब मैं तेरे लिए कितनी लुगाई ना हूँ, जो तू सारा दिन लोटे खुले में अंदर पड़ी है। ठीक है, तूने मेरा शेम का फेर बना दिया। और मैं तो चली। सुन। ले खा अपने लवारे को। मका देख ले, कितने हंगे आ रहे हैं इसमें। अरे माँ, तू ही चुप हो जा। इसका ब्लड प्रेशर बढ़ गया तो फिर से हरकत लावनी पड़ेगी इसकी। तू मेरी चिंता ना कर, मैं तो जा रही हूँ अपने घर, मैं करवा लूंगी अपनी हरकत किसी से। तू घेर में से जाकर वो सामान ले आ और अपनी माँ की हरकत डाल दे, शांत हो जाएगी ये। मैं तो चली। यो बात भी ठीक कह के गई कमलेश। मैं अभी आया। अरे, तू कहाँ चले? मैं घेर में जाऊं, 315 की गोली और कट्टा ठा के लाऊंगा। तेरी हड़कल भी तो दाबनी है। अरे नालायक, लुगाई के गुलाम, तू अपनी माँ पे 315 की गोली डालेगा? तुझे मैं अभी बताऊंगी। अंगूरी, ओ अंगूरी, ले मका कुछ खाणे पीणे का सौदा बणा रखा के, तड़के तै भूखा ही खोदा लग रहा। ले मका कुछ रोटी टुकड़ा भी बणा रखा के। मैं तो छिक ली, तुम भी छिक लो, पकवान बन रहे। हैं? के कह्या, नान बन रहे? ये तो अंगूरी तन्ने बहुत बढ़िया करा। दूसरा कई दिन तै नान खाणे को बड़ा जी कर रहा था। हट परे, बैठण दे। अब अंगूरी तू मुझे एक बात बता दे, जब मैं सवेरे आया था, जब तो तुम तीनों यहाँ बैठे हुए योगा कर रहे थे, अब फेर के मैं आया, अब तुम दोनों माँ बेटा कबड्डी खेल रहे, वो थारा तीसरा प्लेयर कहाँ गया, दिखाई नहीं दे रहा। घर छोड़ के भाजने की तैयारी कर ली। हैं? के कह्या, नाचने की तैयारी कर ली? अच्छा, अच्छा, कोई बात ना, टिकटॉक बनाती होगी, आजकल ये शौक बड़ा लग रहा है सब। बापू, कमलेश टिकटॉक ना बना रही, घर से जा रही। हैं? घर ते जा रही? अरे मैं तेरे ते यूं पूछूं, उसकी माँ मर गई के? मेरी क्यों माँ मरती? माँ मरती इसकी। घर से चली बैठी, ना चैन से जीने देती, ना खाने देती, ना पीने देती, ना रोने देती, ना सोने देती, और तो और रोटी भी खाने नहीं देती। मका अंगूरी, म्हारे घर में इतना बड़ा केस चल रहा और हमें ही पता नहीं। मन्ने तुझे कई बार समझाई, अक इस बहू की गैल तू सासू बन के व्यवहार ना करे कर, माँ बन के रहे कर। रे भली माणस, एक तो म्हारा ही छोरा, एक म्हारा ही बहुरिया, तेरे पे दोनों बालक भी नहीं सिमटते। यो शेरू तो हो रहा लुगाई का गुलाम और तमीज का पेपर ले रहे। मैं ही दुश्मन हो रही सबकी। मैं न्यू कहूँ, मैं गई तो थी, थारे अगले पिछलों को रोना और तुमने गीत मल्हार गा के मेरी बात मिला दी। मुझे तू बताओ, मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ? मैं आऊँ यहाँ इसके धोरे तो यो बात सुना दे, इसकी सुन के फिर यो सुना दे, हैं? अरे तुम भी मुझे सुना रहे। मैं ही दुश्मन हो रही सबकी। ऐसा करूँ, मैं इस घर से चली जाऊँ और नहीं जाती तो मैं तो मर जाऊँ बस। अरे माँ, तू क्यों रो रो के फैल खिंडावे? मैं भी कमलेश के घर चला जाऊंगा। हैं? के कह्या, हलवा खाम्मा? अरे नान तो भाई मन्ने थारे खा लिए, अब हलवा ले आओ, हलवा खा लेंगे। मका सत्यानाशियो, मान जाओ, सुधर जाओ, तो मैं सारे को ही कह रहा हूँ, बसा रहने दो इस घर को, तू धक्का ठेकर बिगाड़ो तब। तू अपनी इस सोच को बंद कर ले, कलखोरी। इस मकान में तू ही रह ले। मेरी माँ तो लाखों की जायदाद देकर बैठी हुई है, मुझे ना जरूरत है इस मकान की। तू अपनी बाइक स्टार्ट कर, मैं लत्ते लाऊं बांध के। मका अंगूरी, होगी ना हुई बात? मैंने तो 20 बेर समझा ली, पर तेरे सासूपने के कीटाणु तो कोरोना तै भी खतरनाक लिकड़े, सुसरे मरे ही ना। करवा दे ना घर का टेला, अब सिमार ले बात को। बापू, भैंस के आगे बीन बजाने से कोई फायदा नहीं, तो अपना ध्यान रखिए, हम तो चलें। मका तू भी सुन ले, अगर तुझे माँ का ज्यादा लाड आ रहा है तो तू भी टाल कर। थाना रास्ते में ही पड़ेगा, मैं अकेली चली जाऊंगी। अरे जोर सा तो पड़ रहा है, पर के करूं, जेल जाने से बढ़िया है तो अपनी सासू माँ के पैर दबाऊंगा। वैसे भी मेरी माँ पता नहीं दूसरी लुगाई आन देगी कि ना आन देगी। अरे शेरू, तू भी चल दिया क्या मुझे छोड़ के? क्यों, यू कमलेश भी तो आई थी अपनी माँ को छोड़ के, पर तन्ने टिकन ही ना दी। मैं भी जा रहा तुझे छोड़ के, हिसाब बराबर। मका शेरू, बेटा मान जा, देख ले कोशिश करके ही, बहुरिया मान जा तो। ना बापू, कमलेश ना मानने की, मेरी जाने में ही सबकी भलाई है। अरे मान जा शेरू, अगर तेरा बापू पैर फैला गया ना तो तू घणा पछतावेगा। हाँ, बता रही हूँ तुझे मैं। अरे तू चिंता ना करे, एक फोन पे आ जाऊंगा क्रियाकर्म करने। गेल्ला वारिस हूँ, जमीन भी तो नाम करानी है। चल बैठ। देख्या, बहुत समझा ली तू, पर मानी तो ना, करवा दिया कुंडा सारे घर। एक्शन। अरे कमलेश, तू इतने दांत क्यों पाड़ रही है? तेरे बावल उभरगे के? बावली मेरे ना, बावल। कट। बावल। बावल। एक्शन। मैं क्यों जाऊंगी साल 6 महीने में, मैं तो अभी जाऊंगी। अपने पहलवान की छक्के मार के तू ही धार काढ लिए। पवास से ना आयो। और मैं तो चली, खराब करा दिया। ठीक है, हर को आराम लग जाएगा। शांति तो बैठ जाएगी कम से कम इसके कलेजे को। ए, किल्ली तो। कट। चलो, चलो। बेहुदा बातें करते हुए। अरे पीटे जाओगे, आगे अरे रुको, पहले उनका